बिरादरान अजीज, गौमरी साहिबान, मान्यवर धर्म के प्यारे प्रेमी सज्जनों, नौजवान साथियों, बड़े बुजुर्गों, मास्टर जी नमस्कार। आपके बच्चे हैं, कोई गलती हो जाए, क्षमा करना। और आपको दो बातों का टाइम दिया, कहाँ से, कौन से किस्से में से, दुष्यंत और शकुंतला के किस्से में से। पांडवों की 19वीं पीढ़ी, पहले राजा दुष्यंत हुए, वन में शिकार खेलने के लिए आ जाते हैं। वहां कण्व ऋषि को वो जो शकुंतला पाल रखी थी, उससे आकर के पानी मांगते हैं और कहते हैं के नाम से, आप लड़की किसकी हो? के मैं कण्व ऋषि की हूँ। कण्व ऋषि तो के नाम से उर्दवीर्य है। अक महाराज, मैं उर्दवीर्य को नहीं समझती। के अमोघवीर्य। अक मैं अमोघवीर्य को भी नहीं समझती। अक जो अपने रीढ़ की हड्डी द्वारा 10वें द्वार में वीर्य को जमा कर ले, उसका नाम अमोघवीर्य है। वो संतान करने के काबिल नहीं रहता। आप कहाँ से आ गई? कहने लगी, तो मेरे बाप ने एक जन्म पत्री बना रखी है, मैं वो आपके सामने पेश करती हूँ, आप उसमें से निकाल लेना कि मैं किसकी लड़की हूँ और कौन मेरा बाप है। शाबाश, बहुत अच्छी। हे राजन, या कथा पुराणी, कण्व ऋषि ने बताई, ओ ऋषि कथा पुराणी, कण्व ऋषि ने बताई, ओ राजन कथा पुराणी, कण्व ऋषि ने बताई। और विश्वामित्र, कह विश्वामित्र राज ऋषि जिन भगति में जताया ध्यान, लाखों बरस बीत गए और सीख गए पूर्ण ज्ञान। इंद्र भी घबरा गया मन में, मेनका ने राछा मार। और इंद्र भी घबरा गया मन में, मेनका ने राछा मार। इंद्र बोले, हाँ देख, इंद्र बोले न्यू मेनका से, विश्वामित्र राज ऋषि, जिस दिन भक्ति पूरी हो जा, मेरा ले ले ताज ऋषि। और किसे के भी बस का कोन्या, यो तो करता नखरा नाज ऋषि। और किसे के भी बस का कोन्या, ले ले राज ऋषि। इंद्रपुरी तै हो, इंद्रपुरी तै वा वो चली मेनका आई राजा कथा पुराणी मैं ऋषि ने ओ बताई राजन कथा पुराणी, कण्व ऋषि ने बताई। इंद्र के कहने से मेरी माहूर मेनका चल पड़ती है। क्या क्या साथ में लिया? कुछ और कामदेव, ये रे कामदेव, साथ लिए रे पवन देव, आज्ञाकार रे कुटी में तपै थे ऋषि, जिसकी माया अपरंपार। अरे मेनका ने नाच किया कामदेव। देव हो गया क्या? और मैंने कर ओ कामदेव हो गया था। और ऋषि ने नारद सोची रही, मेनका से मेल किया और थोड़े दिन बीतने पे आनंद रूपी खेल किया। मैं 10 महीने में पैदा होगी, उसका सारा तप फेल किया। 10 महीने में पैदा होगी, सारा तप फेल किया। और मन्ने वा छोड़ के, ओ, मन्ने छोड़ के ने ओ भाज गई, भाजी बिना कथा पुराणी ऋषि ने ओ बताई, रात में कथा पुराणी कण में ऋषि ने बताई। आपको तेरी माँ पहाड़ पर घेर करके भाग गई, तो यहाँ कैसे आई ऋषि के आश्रम में? एक मेरी माता छोड़ करके भाग गई। वहां कण्व ऋषि स्नान करने के लिए जाया करते, शकुन पक्षियों ने अपने परों की मेरे ऊपर छाया करी, और जब टाटा की आवाज सुनी तो कण्व ऋषि मुझे यहाँ ले आए, उसको लालन पालन किया। क्या होया फिर? और पर्वत ऊपर, पर्वत ऊपर पड़ी रही मेरे पर छाया और घाम होया। कण्व ऋषि उरै आया करते, नहाणा सरेआम होया। और पक्षियों ने रवैया करी, शकुंतला नाम होया। और पक्षियों ने रक्षा करी, शकुंतला नाम होया। और कण्व ऋषि मुझे घर ले आए, फूलों का चुसाया रस। थोड़े दिन में स्याणी होगी, बीत गए बरस 10। और जणने वाली जण के गई, लेने वाले ले गए। और जणने वाली जण के गई, लेने वाले ले गए। मेरी शादी विवाह इब 18 बरस, ओ, 18 बरस हुए, ब्रह्मचारी नहीं हो सगाई। या कथा पुराणी वन में ऋषि ने बताई, राजन कथा पुराणी वन में ऋषि ने बताई। पर्वत पर गिर गई, जंगल में आ गई। अब तक ये तो नहीं ज्ञान होया, ये तो नहीं पता अक है लड़की किसकी तू। कहने लगे, महाराज, जितनी चीज मौजूद होती है वहां पर भगवान मौजूद होता है। जितनी इतनी चीज वहां पर होती है वहां पर भगवान मौजूद होता है। जहां यज्ञ हो रहा है वहां भगवान हाजिर है, हवन हो रहा है वहां भगवान हाजिर है, न्याय की बातें हो रही हैं वहां भी भगवान है, दान किया जाता है वहां भी भगवान है। क्या बच्चे? और यज्ञ हवन, और यज्ञ हवन तप दान ऋषि न्याय को भगवान कहते, और बीर मर्द मेल करे, इसको ऋतु दान कहते। यो अक्षत्र विमलम है, इस वीर्य को प्रधान कहते। ओ, वीर्य को प्रधान कहते। और ऋचक ऋषि ने, ऋचक ऋषि ने मंत्र पढ़ के नै एक दिया बेल पत्र, और भूप ने लुटाए माल, ब्राह्मणों के चाले छत्र। और गाधी राजा और क्षत्री थे, जिसके होए विश्वामित्र। गाधी राजा क्षत्री थे, उसके होए विश्वामित्र। यो मांगे राम के, मांगे राम के यू वो लेख व्यास ओ पाई कथा पुराणी में ऋषि ने वो बताई, कथा पुराणी गण में ऋषि ने बताई। वाह जी, वाह जी, वाह जी। बड़ी मेहरबानी भैया। कण्व ऋषि की लड़की नहीं हो, चल्लू है ना, आप कण्व ऋषि की लड़की नहीं हो। आपकी कहानी सुन करके आप तो फिर विश्वामित्र की लड़की हुई।